खरोरा म मोटा अनाज से बने पकवान के लगाए गिस प्रदर्शनी। भारत तिब्बत सीमा पुलिस के अधिकारी मन होइन शामिल। भारत तिब्बत सीमा पुलिस डहार ले आज खरोरा म मोटा अनाज के व्यंजन के प्रदर्शनी लगाए गिस। ए मौका म भारत तिब्बत सीमा पुलिस के पदाधिकारी मन के संगे संग एमिटी विश्वविद्यालय और एएएफटी विश्वविद्यालय के विद्यार्थी मन घलो मोटा अनाज से बने विभिन्न प्रकार के व्यंजन के स्टॉल लगाइन। कार्यक्रम के मुख्य अतिथि के रूप में भारत तिब्बत सीमा पुलिस के कमांडेंट सिद्धार्थ कुमार सेनानी के कहना रहिस हे कि कोरोना के बाद लोगन मन के शरीर में रोग से लड़े के क्षमता बहुत कम हो गे रहिस हे। इही पाय के आजकल कोदो, कुटकी, बाजरा, मक्का जैसे अनाज के रोटी या दूसर प्रकार के व्यंजन खाए के बात कहे जात हे। उनकर कहना रहिस हे कि मोटा अनाज के सेवन करे से शरीर में रोग से लड़े के क्षमता बहुत तेजी से बाढ़ जाथे। यही कार्यक्रम में वरिष्ठ वैज्ञानिक, कृषि क्षेत्र के काम करने वाला विशेषज्ञ डॉक्टर गजेंद्र चंद्राकर के कहना रहिस हे कि प्रदेश म गंवई गांव के इलाका में खास तौर से पहिली घलो कोदो कुटकी के सेवन एकदम सामान्य बात रहिस हे, लेकिन लोगन मन शहरी जीवन के आदी होए के बाद कोदो कुटकी, बाजरा, मक्का ला खाना कमती कर दे रहिन हे। अब कोरोना के बाद एक घांव फेर लोगन मन में जागरूकता देखे बर मिलत हे। गृह मंत्रालय द्वारा के आदेश पर ये आयोजित किया जा रहा है। भारत तिब्बत सीमा पुलिस बहुत अग्रणी रही है मिलेट्स के उपयोग के संबंध में। हमारे यहाँ मिलेट को बहुत ज़्यादा प्राथमिकता दी जा रही है, क्योंकि भारत सरकार ने इसको विश्व स्तर पर ले जाने का प्रयास किया है। और आप सब जानते हैं कि इसको एक अंतर्राष्ट्रीय स्तर पर ले जाकर इस वर्ष को मिलेट वर्ष के रूप में मनाया जा रहा है। हमारे यहाँ इस तरह के कार्यक्रम होते रहते हैं मिलेट को प्रोत्साहन देने के लिए। विशेष तौर पर हमारे यहाँ मेसों में, मतलब हर तरह के मेसों में इसका उपयोग 20 प्रतिशत तक बढ़ाया जा चुका है और इसका उपयोग किया जाता है। जवानों को इसके फ़ायदे के बारे में समझाया जाता है और वो इसको बहुत ही अच्छे तरीके से ले रहे हैं। इस पे उनका उत्साह अभी और देखने में आ रहा है कि अगर इसके उपयोग के बारे में वो गंभीर हो गए हैं, तो उनको पता है कि हमारे स्वास्थ्य पर इसका बुरा असर पड़ रहा है और यही एक तरीका है जिससे हम अपने स्वास्थ्य को ठीक कर सकते हैं। 2023 के उपलक्ष्य में खरोरा, आईटीबीपी खरोरा में मिलेट्स के जागरूकता अभियान, एकर उपयोगिता विभिन्न घर तक कैसे पहुँचे और थाली में एकर उपयोग कैसे बढ़े, ओकर लिए एक दिन के जागरूकता अभियान के कार्यक्रम यहाँ रखे गे रहिस हे। आप देखे हो कि छत्तीसगढ़ कोदो कुटकी रागी में अपन विशिष्ट पहचान बनाए हुए हे। किसान अपन स्तर पे और एकर उपयोगिता के स्तर पे यही अभियान ला लेके हमन आज यहाँ पे जागरूकता अभियान चलात हन। ये सम्मेलन म विद्यार्थी मन घलो मोटा अनाज के व्यंजन प्रस्तुत कर किहिन कि मोटा अनाज के व्यंजन खाए से लोगन मन में शरीर में एक विशेष प्रकार के शक्ति और सामर्थ्य अनुभव करे जात हे। कार्यक्रम म एक प्रदर्शनी घलो लगाए गिस। संगे संग भारत तिब्बत सीमा पुलिस के जवान मन किहिन कि अइसने प्रदर्शनी प्रदेश के दूसर इलाका म घलो जल्दी ही लगाए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।